सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज 1 जुलाई डॉक्टर्स डे है। डॉक्टर सभी के हृदय से बधाई। आज से रेल किराया में इजाफा कैल गेल है। प्रति किलोमीटर 1 पैसा कम से कम इजाफा कैल गेल है। कल प्रधानमंत्री नरेंद्र मोदी 8 दिन के विदेश यात्रा पर रवाना होतन। अंतरिक्ष यात्री सुहांसु शुरू कैलन स्पेस फूड मिशन। निर्वाचन आयोग कहलक कि मतदाता सूची के समीक्षा है जरूरी। 27 गो जिला शिक्षा पदाधिकारी के होल तबादला, साथे साथे सभे आरडीडी बदल देवल गेलन। 10,000 से बेसी महिला शिक्षक के भी तबादला कैल गेल है। जेहल में बंद गरीब कैदी सभे के जमानत राशि अब सरकार भरत। बोधगया स्थित महाबोधि मंदिर के प्रबंधन बौद्ध के सौंपे पर सुनवाई के सुप्रीम कोर्ट टाल देलक। अमरनाथ यात्रा लेल टोकन वितरण शुरू कर देवल गेल। बदरी फटे आउ जमीन धंसे से देश भर के 129 से बेसी रास्ता बंद कर देवल गेल। तेलंगाना के एगो दवाई फैक्ट्री में विस्फोट होवे से 34 मजदूर के है मौत के खबर। मौत भी ऐसन कि लाश पहचानना हो रहा है मुश्किल। कटक में मालगाड़ी के 3 डिब्बा बेपटरी हो गए। अमेरिका कहलक है कि ईरान के परमाणु कार्यक्रम से उबरे में कैकन बच्छर लग जात। दुनिया भर के 100 गो सबला नीमन आइसक्रीम में भारत के भी 5 गो आइसक्रीम है शामिल। एगो चीनी रेल यात्री 24 घंटा में 5000 किलोमीटर के सफर तय करके एगो नया विश्व रिकॉर्ड बनौलन। चीन जापान से सी फूड आयात पर बैन हटा दिलक। गया के जिला शिक्षा पदाधिकारी कृष्ण मुरारी बनलन त मगध के आरडीडी मोहम्मद सईद बनावल गेलन। अधरतिया के सड़क पर उतरलन गया जी के एसएसपी। गया जंक्शन और प्लेटफार्म सोलर लाइट से होए जगमग, बिजली के जरूरत न पड़त। फतेहपुर के जमहेता गांव में बेटी सोनाली के गला में 2 गो करैता सांप लपटायल हल। बेटी जब चिल्लायल तब ओकर माय बाप मिलके करैता सांप के ओकर गला से हटौलन। करैता सांप न बेटी न माय न बाप के काटल, दोनों सांप के मार देवल गेल। मध्य विद्यालय बंगाली बिघा के शिक्षक अमरिंदर कुमार के अवकाश ग्रहण करे के बाद कैल गेल सम्मान समारोह आओ उनकर कैल गेल विदाई। आओ अब कुछ खेल के समाचार। आयुष बनलन यूएस बैडमिंटन चैंपियन। मुक्केबाज निखत, नीतू और लवनीना इटली महिला मुक्केबाजी के फाइनल में जगह बना लेलन। नीरज चोपड़ा सचिन तेंदुलकर जैसन सुपर पावर खिलाड़ी बनल चाह। भारतीय महिला फुटबॉलर सौम्या के नाक के हड्डी टूट गेल, कैल गेल है ओकर सर्जरी। जहां तक मौसम के सवाल, मौसम विभाग सूचना दिलका है कि आजो बिहार राज्य के 11 जिला में बरस सका है पानी। चल चली अपने सभी के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।